सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि दारू खाली पैसा न बुद्धि भी हड़प लेवा है। देश में एक दिन में कोरोना के मामला 25% बढ़ गए। 24 घंटा में 9,000 से बेसी केस भेटाए। बिहार में 38,000 से बेसी प्राथमिक शिक्षक के 23 फरवरी तक भेटा सका है नियुक्ति पत्र, ऐसा शिक्षा विभाग कह रहा है। झारखंड में गरीब सभे के 25 रुपया सस्ता भेटाए पेट्रोल, वहां के मुख्यमंत्री हेमंत सोरेन ये बात कहलका है। सोना 216 रुपया सस्ता होए तो चांदी भी 179 रुपया सस्ता हो गेलक। भोजपुर में खाद लेल सड़क जाम कैलन किसान। 58,500 के नकली नोट के साथे बिहार नेपाल सीमा पर रक्सौल चेकपोस्ट पर एगो तस्कर गिरफ्तार कैल गेल। इजराइल में एवियन फ्लू रोके लेल 10,000 टर्की मारल जा सका है। पाकिस्तान के पंजाब प्रांत के एगो विश्वविद्यालय में लड़की सभे के जींस पहने पर रोक लगा देवल गेल। अमेरिका में पहिल बेर कोरोना के केस 5 लाख के पार पहुंच गेलक। अफगानिस्तान के पूर्व राष्ट्रपति अशरफ गनी भ्रष्ट नेता के सूची में शामिल हो गेलन। गया जिला में एक दिन में कोरोना के 50 मामला भेटाए से अब यहाँ कुल केस 94 तक पहुंच गेलक। अब जिला भर में कड़ाई से चलावल जाए मास्क चेकिंग अभियान। बारिश के साथे ओलावृष्टि भी होए बोध गया में, जकरा चलते वहां 150 से बेसी भेड़ा भेड़ी के मौत के खबर। बारहचट्टी पुलिस 126 किलो गांजा के साथे एगो युवक के गिरफ्तार कैलक। गया जिला में जिला परिषद अध्यक्ष और उपाध्यक्ष के चुनाव आज करावल जाए। अब कुछ खेल के समाचार। 174 रन पर सिमटल भारत के दोसर का पारी। उन्हें दक्षिण अफ्रीका के भेटायल 305 रन के लक्ष्य, बाकी दक्षिण अफ्रीका के 4 विकेट 94 रन पर ढेर हो गए। आर अश्विन गेंदेबाजी और ऑलराउंडर के टेस्ट रैंकिंग में नंबर 2 पर पहुंच गए। आई लीग पर कोरोना के साया, कम से कम 7 खिलाड़ी कोरोना पॉजिटिव पावल गए है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अगला 24 घंटा तेज हवा के साथे वज्रपात भी हो सका है। येलो अलर्ट जारी कल गए है। ठंड बदरी फटला के बाद बढ़क, ठंडा से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन और जौन उम्र 18 बछर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। 15 से 18 बछर वालन ला 1 तारीख से टीका लेवे लेल रजिस्ट्रेशन शुरू हो जाए। बूढ़ लोग के बूस्टर डोज भी दिल जाए। चले चले अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।